हेलो जी, राम राम जी सारा नै। कैसे हो आप सब? उम्मीद है कि जी सारे जमा बढ़िया होगे। तो भाई जमा दिल तै स्वागत है आपका एक और नई वीडियो में। भाई टाइम हो रहा लगभग 5:30 का। बेरा है रोज डेली, मतलब कि कई बार ऐसा हुआ है जी ब्लॉग की शुरुआत करण सी का टाइम हुआ है, जुकर आपने बेरा मैं तो जमा जल्दी ही कर दे ब्लॉग की शुरुआत। तो फिर आज और भाई एक ताऊ है उरे गाम में, बहुत ज़्यादा बीमार हो रहा था, मतलब बेचारा कई सालां तै ज़्यादा दिक्कत हो रही थी उसका, जमा लगभग 16 साल हो गए। पहले इधर उधर कुछ होया होगा बेचारा का। मतलब एक साइड देखा जे भाई जमा तंगे हो रहा था, ले लो तो जिया है, तो उसकी डेथ हो गई थी। पहले तो ओड़ै बिक गए दाग दूग पे, क्यों मेरी मम्मी खापड़ जा रही है, मम्मी पापा इस करके, नहीं तो वहीं बिक जांदे। तो याड़ा जुकर सारी जमा मेर करें भाई पूरी नू अपनी, मतलब अपनी घर की तरियां जुकर घरे की हैं ले ले नू। तो जुकर मैं बतांदे रहे तो उस मामे मैं भी गई थी, अभी भी गया था, दोनों ओड़ा गए थे सवेरे। तो फिर मैंने सोचा व्लॉग की शुरुआत तो कर ल्यां भाई, ये तो जमा ज़्यादा हुए थे, बीमार ऐसे थे, क्योंकि वो तो फिर भाई सारे समझा सुख दुख तो सब गैल लगे हुए हुए हैं। तो ज़्यादा फिर मैंने सोचा तो भाई कह लेनी जो यो फ्रिज दिखान थे मम्मी, इसमें तो सामान काढ़या था और ओड़ा तो मतलब कि सूट साट मैं दूसरा पहन रही थी। तो भाई और एक कोई भी कमेंट ना करियो, कल भी हुए पहन रही थी। तो कल जब मतलब कल ओड़ा गए थे तो ओड़ा तक मैंने थोड़ी ऐसी देर पहरा था यो सूट। तो भाई गर्मी में जमा सुबह मैं सूती आई हूँ, दो तीन से ज़्यादा मैं पहन ले करूँ इस टाइम से। देखो भी यो खाली कर दिया था कल। और कई बहन मतलब कमेंट करा, "दीदी इसमें जूना ना मारियो।" तो बेबे मैं जूना कोनी मारया कल, मैंने इसमें सीधा पानी गेड़ का ना साफ करया था यो मैंने। और फिर आ करना देखा जाएंगे पौधे से भी सूख सी रहे थे, तो इनमें भी बेल में किसे थी बताया था भाई लासी गेड़ दे कर जिसमें पापड़ी हो, तो मैंने लासी गेड़ दी थी इसका मैं। या देखो, ये देखो। और ये लासी था मतलब और भी तोली जान लग रही है। देखो हमारी टीन तक पहुंचण में हो रही है, ये ऊपर जान वाली हो रही है। अरे ऊपर आले में भी पानी पुनी सा गेड़ का आऊंगी। ये देखो नू रखे मेरी मम्मी तो। और रही बात, बहुत सी नू कहा है, "दीदी आपने जुकर में मंडेर पद रखे नू सही कोनी होंदे।" तो बेरा भी के बात है, ये तो उर लिए साइड मारे का नहीं पैड़ियां में को, और मारी पैड़ियां में कोई इतना आवागमन कोनी है। देखो रखो कमे मतलब कि बस बाथरूम बूथरूम में जाना हो जो ही जावा, चाहे ऊपर जाया करा मम्मी, मतलब नू ज़्यादा यूज कोनी करते मम्मी। और जो गाल कानी है, जो मतलब कि गाल है नी पूरी चौड़ी है, मतलब उस तागा बैरजा भी है, तो इसा तो कोई कोनी हुंदा भाई। मतलब नू सारे बिच्चे सी में को जाया करा, साइड में को तो बहुते कम जावा, और अंदर भी पूरी सेफ्टी ते है, वह बात कोनी भाई गिर जाएंगे। और या बंदरी भाई मारी जीपू, मेरी मम्मी और बिना तो भाई जमाए दिन ही कोनी कटदा। तो आज फिर मेरा एक बात ध्यान में आई, मेरी मम्मी की साड़ी है एक बहुत प्यारी जबरदस्त, वह दिखाऊंगी मैं आपने, पैर के भी दिखाऊंगी। नू बताइयो भाई, मेरी मम्मी मेरे तवा मुंह दिखाई में देना चाहवे थी, मैंने कमेंट करके नू बताइयो उसका सूट सही रहेगा अक उती साड़ी की साड़ी नू है कि नू रखूं। और भाई कई जने आपे आइडिया लाए जावे कमेंटा में, कोई दीदी आपकी एज कितनी है, आप तो 30-32 साल के लागो हो, मतलब कि अभी तो छोटे लागो, कुछ भी बड़ी लागो, कुछ भी। मैं अपना आप तो आइडिया ना लाया करो, और कोई अपना आप पे लाग रहे हैं वो करन, अंजलि दीदी 100% प्रेग्नेंट है। भाई किसने कह दिया मैं प्रेग्नेंट हूँ? और घणे दिन कोनी हुए हमारी शादी, नहीं तो पहला प्रेग्नेंट ना, मतलब कोई जल्दी कोनी है हमने। और जद मतलब कि देखो भाई, या खुशखबरी तो देखो भगवान नहीं दिया करे, लेकिन ईब तक ऐसा कुछ भी कोनी, तो प्लीज अपनी तरफ तो आइडिया ना लाया करो। तो मैं आपने वह साड़ी दिखाऊंगी मेरी, मतलब मेरी मम्मी की। मैंने कमेंट में बताइयो भाई, सारे के सारे सूट सही रहेगा या साड़ी की साड़ी सही रहेगी। मैंने रखी है मेरी मम्मी की साड़ी उसमें, अलमारी में। तो देखो भाई, पहला इस टाइप की पैटर्न ना होया करदी साड़ी की, किसी लेडीज की। ये देखो। तो भाई पहला नी इस टाइप की पैकिंग में होया करदी साड़ी, मतलब मम्मी बोले कि लहंगे, साड़ी, लैंचे, और जो मेरे आली है नी, मेरे लैंचे साड़ी है, उनका भी एक दिन स्पेशल व्लॉग डालूंगी मैं, मैं भी दिखाऊंगी। मैं मेरी मम्मी का आया पाछे दिखाऊंगी, क्योंकि वे धरे है मेरी पेटी में, और मेरी पेटी में धरे भाई जो न्यू सामान समून सब ले, तो कल्ली का बस की बात कोनी, उसमें तो काढने पड़ेंगे। तो मैंने सोचा आज मेरी मम्मी वाली साड़ी है, इस बदल में सब तै पूछ लूँ भाई, सूट सुथरा लगेगा या फिर इसकी साड़ी ही रखूँ। ये देखो भाई, फिटिंग तो मेरी मम्मी वाली मेरे सेम ही आएगी। ये देखो, मतलब जमा ए बना रखी है। लो, सी ल्याइयो एक बार फोन। ये देखो भाई, मतलब लगभग पूरी बाजू है, थोड़ी सी काट के ऊपर करनी पड़ेंगी मन्ने। ये देखो बाजुआं पे भी पूरी एंडी तरियां तै कढ़ाई ले रखी है। और या ब्लाउज है, मतलब सिंपल ही सिल रखा ब्लाउज तो इस पर। देखो पहला इसी इसी पिन लाया करदी लेडीज, इब तो नए नए डिजाइन सी के ल्यावा है। या मेरी मम्मी की साड़ी पे लग रही है पहला ही। ये देखो भाई, सेम। अच्छा, इस साइड ते भी न्यू है प्लेन सी, तो मैं पहर के दिखाऊंगा। यो है भाई इसका नीचे का पेटीकोट है, ये देखो। इब तो जुकर मतलब कि पेटीकोट कोनी आंदे। मैंने एक चीज नोट करी है कि हम दो तीन साड़ी ले रहे हैं, जुकर कुसु भी ले आई थी, मैं भी ले आई थी, उनका नीचे कोनी देंदे। इब पेटीकोट बहुत कम देवे, इब तो मतलब पजामे वगैरह डाले हैं। जुकर मैंने मेरी डाली थी नी रेड कलर की, आपने व्लॉग भी देखा होगा पहला ब्याह का, तो उसमें मैंने रेड कलर का नीचे रेड कलर की पजामी ही डाल रखी है, पेटीकोट कोनी था, मतलब उसका गला रेड साड़ी का गला, और जो फिरोजी थी ना उसका गला था। ये देखो भाई। और नी पहला मतलब जुकर या है मेरी मम्मी की साड़ी भाई, ये देखो, ये देखो, ये देखो, पहला भी मतलब कि मैंने सोचा लेकिन ये इबे होया सिस्टम, पहला भी यो सिस्टम होया करदा भाई, पूरी की पूरी सेट करवाण वाला। या देखो पूरी साड़ी सेट करवा रखी है मेरी मम्मी ने। ये देखो, और या इस साइड तै करनी होगी। लूज है मेरा तो या ज्यादा, मैं एक बार आइडिया सा दिखाऊंगी। या देखो, ये मतलब एक और न्यू लपेटा देगा और या पल्ला ऊपर इसका पूरी कढ़ाई है भाई। साड़ी तो मतलब कि या पहला पहरे करदी इसी साड़ी लहंगे, या देखो। इसका मतलब कि जमा सुथरी लागे है या कढ़ाई। तो भाई मन्ने नी कमेंट करके आप लोग न्यू बताइयो, जो भी मेरी बहन, दादी, ताई, चाची देखे है नी, क्योंकि उनकी बेरा। तो भाई इसका जम्फर बनवा, मतलब सूट सलवार बनाना सही रहेगा या इसकी साड़ी की साड़ी रखूँ, क्योंकि मेरी मम्मी ने दे रखे है मेरे तै उधर इधर ही, तो मतलब कि फिर वाई बात है, यो इसका कपड़ा ऐसा है, ब्लाउज तो थोड़ा थोड़ा उरे सी तो कटन सी लग गया। तो फिर ज्यादा मैंने सोचा, मतलब कईयां ने दे तो ली मेरे तै सलाह के भाई सूट सिलवा ले, तो इसका सूट करवा ले। देखो दोबारा तो दिखाऊंगा अपनी साड़ी। तो देखो ये तो जो साइड में नीचे दबिया करें नी, अंदर की साइड वो है, ये बेल्ट घाल रखी है भाई, और यो पूरा पल्ला है। ये देखो, मतलब साड़ी भी बहुत प्यारी लगेगी, क्योंकि कुछ तो मेरा कलर ही ऐसा हो गया। ये देखो, मुंह दिखाई में कहा थी, मतलब मेरी मम्मी देने की, फिर कुसु नाट गी, तो फिर मुंह दिखाई में मेरी मम्मी ने मेरे पाए लगा ली थी भाई। और फिर ये साड़ी ईब दई थी, मतलब काफ़ी 2-2.5 महीने हो गए थे जब सी दई थी। बोली, "ले या तो चाहे ऊं पारिए, चाहे तो इसका सूट करवाइए।" तो जरूर तो जरूर बताइए भाई मन्ने कमेंट करके मैं किसी लगी साड़ी और के सही रहेगा इसका बनवाना। तो भाई दिखाया तो दई मैंने ये बात है, तो ये इसकी हम बताया करता मैं जो करो, मतलब कि धर रखी थी नी मेरी मम्मी ने बढ़िया तरीके का, न्यूए की न्यू धर दूँ। मैं वेट करूँगी सबके कमेंटां का, क्योंकि सारे जने देख के ना फिर बतावेंगे भाई के सही रहेगा इसका, के नहीं सही रहेगा। तो इसकी तय करके बढ़िया तरीके का इसकी धर दूँ मैं, ना तो खराब हो। बाकी भाई पहलड़ी है नी, पहलड़ी लुगाई बहुत सहम के ना चीज रख्या करदी। जुकर देख लो, या मेरी मम्मी की देख लो कितनी पुरानी है, और अपना बरगी तो ये घणखरी न्यूए बगा दे हैं, लापरवाही में न्यूए फेंक दे है। तो बाकी की चीज़ तो मन्ने भी, मेरी तो शाम पे इधर रखी है, मतलब फिर भी बहुत सी देखे हैं मैं, मेरे बरगी ले लो, मतलब शाम सी को तो रखदी इतनी चीज़ां ने, नुआ फेंक दिया अपना बदली दो, लेकिन पहलड़ी बहुत शाम के रखी करदी है साड़ी है नी। फोन में तो मन्ने बेरा नी भाई किस टाइप की दिखे, लेकिन है नी, दोरा तै देखण में नी जमा नू की नू नई की नई लागे है, जो मतलब आजकल की आवे नी नई साड़ी, इनकी चमक उन ती भी फेल करे है। तो इसलिए पैक करके मैं धर दूँ। कमेंट का वेट करूँगी, सारे ज़्यादा से ज़्यादा कमेंट करके बताइए। बाकी सूट भी इसका तो बहुत बहुत ज़्यादा ज़बरदस्त लग रहा है, कर दी मैंने पैक भी। और इसकी धर दूँ। और एक दिन है नी स्पेशल व्लॉग है नी, स्पेशल व्लॉग में मेरा वाली साड़ी, लहंचे, लहंगा जो भी है नी, क्योंकि ब्याह में इतना ना तो नॉलेज थी और ना दिखा पाई थी मैं, तो एक दिन स्पेशल व्लॉग दिखाऊंगी मैं, जिसमें सिर्फ साड़ी, लहंचे और जो भी लेकर आई थी मैं, जो शॉपिंग करी थी, मैं चीज़ दिखाऊंगी। तो जुड़े रहियो, बहुत कुछ पौधा में पानी वगैरह छिड़काऊंगी, सूख रही होंगी, गर्मी ज़्यादा है, तो दिखाऊंगी आपने भी। तो भाई बारे ऊपर आधा ता ज़्यादा मैं तो मैंने पानी गेर दिया है, नु कह दे रोज दीदी एक के चीज़ दिखाई जावे। ये मैं जाऊँ उस पर, उड़ा टीन पे उस डोंगा हा मैं पानी घाल के आऊँ, क्योंकि है नी जो मतलब कि चिड़िया चाड़िया सी है, मेरी मम्मी इस पर दाना दूना सब बगा दे करा, मेरी मम्मी ने बताई थी मेरे तै भी फेंक दे कर इस पर चौल या कणक कुणक सी बगा दे करा इसके ऊपर। तो आड़ा की आड़ा चिड़िया कबूतर से जो भी है, खा खा के ना, तो इसमें पानी पीजे करा। देखो पूरा भरया था, दिखता भी होगा, थोड़ा सा रह गया उसमें। तो भाई सारे धरे करो अपनी अपनी छातां पर, मतलब थोड़ा थोड़ा, तो क्योंकि पशु पक्षी बेचारे अपने भरोसा हुए हैं। खड़ा हो जाऊं। उड़ के। कल ओड़ा नहीं जा रहे थे गोड्डा नुआना। ओड़ा एक लुगाई थी भाभी ने पेडे तोड़ा थी, आप ले लेके गई पंखा में घर मौसी का। बहुत ना शौक हो। रोटी पानी वगैरह बना के ना, टाइम हो रहा लगभग 8:30 का, खा खू के ना हो गए बिल्कुल फ्री। फ्री तो के सारा दिन फ्री बरगे हैं, क्योंकि ना मम्मी ना पापा, जो मैं मतलब कि एड बड़ा घर हो रहा कल्यां ना, तो काडा बड़ा बताऊँ बाप मैं। जमाए बड़ा घर हो रहा भाई, टाइम में नहीं पास होंदा। कुकरे भी जमन और कल्ली ना तो जमाए खाना ना आवे है। 2 मिनट भी उरना पराना हो गया। मैं तो कोई ऊपर कोई तला सोई, मैं इतने चक्कर में रही, मैं ऊपर रही, मैं चक्कर के में रही। तो भाई मैं कल्ली रह गई थी, तो मैं ऊपरे रही थोड़ी सी, आनी इतने अभी नहीं आया, थोड़ी देर गया था यूं बाहर कानी सी। तो फिर नीचे आके मखा दाल तो मैंने दोपहर में कर ली थी, फिर वो छौंक छांक लाया उसमें, फिर दूध गर्म करया, चून चान बे खाना, रोटी राटी बनाई नहीं ले ली। फिर तो हो गया था थोड़ा, और आज तो राशि और भी कोनी आई नू, जे भाई वह आज कर दी और दिन तो थोड़ा सा नू हो जे करदा कर ली था भाई, हाँ कोई ना कोई है तो इब भाई। और काम तो मैंने लिया था सारा कर, बर्तन बुर्तन धो दिया, मखा दूध दो तीन जगह हो रहा था थोड़ा थोड़ा सा, वो इकट्ठा करके गर्म करके उसकी फिर कूलर आगे ठंडा करया, वो फिर फ्रिज में धरया, वहाँ नहीं तो खराब हो जाएगा। अरे इब देखो, ऐसा सोई कर दी मेरी मम्मी। तो फिर सवेरे भाई, सवेरे 3:45 बजे से आया करा टूंटी, ये तो आज शाम ने ही बह रही है। या टपक टपक लाग रही थी करण मारी, या वाली टूंटी टपक टपक सी करा थी, भी करा है, तो मैंने ऊपर कर रखी, टंकी भर जाएगी। ओदी भर गई थी या बोर का पानी की, तो मैंने फिर ये आज पहले ही इब्बे भर दी, क्योंकि सवेरे फिर कपड़े धोऊंगी मैं। आज वीरवार था, आज धोया कोनी। ये देखो टप दोनों बाल्टे, मखा रात रात में हूँ तो भरे भरे नु कही करा फुटेंगे करके मैंने मखा आज आज हो जाएंगे, नहीं तो मेरी मम्मी सवेरे भर दे कर दी भाई, सवेरे कई बार जाग को नहीं आती जुकर। हूँ तो आज उठ गई थी, 5:15 बजे उठ गए थे आज हम दोनों जने सवेरे, क्यों जुकर दिन में भी सो लिए और थोड़ा सा इस करके ना आ गई थी सवेरे जाग कि मैं वो भाई आ गया था बताने खातर भाई नूनू बन गई। तो मखा ये भरे देऊँ। और कपड़े मशीन जितने तो है नहीं, बस ऊँ थोड़े से ही हैं म्हारे दोनों के हैं। एक सूट मेरी मम्मी का है, बाकी वे कल नै आवेंगे मेरी मम्मी पापा, थोड़ा सा नू घर भरा भरा सा हो जाएगा। और डैकल आली मेरी मम्मी नू ढीली हो रही है भाई। और मेरे पापा है, वो भी नू रह जाए मेरी मम्मी की टेंशन में सारा दिन। तो वैसे कोई कोई तो जमा नू दिमाग इतना ख़राब हो जाए है, बस नू मतलब भाई सारी हाण नू दिखाया भी कोनी जांदा, क्यों बेरा कहण आले भतेरे नू कह देंगे, जाण का कमरा का श्यामी रो का दिखावा व्यूज खातर फलानी ढिकड़ी, तो भी मेरा ऐसा कुछ मकसद कोनी होंदा। तो बस आज का व्लॉग तो मेरा इतना ही है। ज़्यादा तै ज़्यादा लाइक शेयर कमेंट कर दे करो भाई, और यानी जमा अच्छे अच्छे कमेंट करे करो, देख के जमा नू खुशी सी होवे भाई। हाँ, इतने मैं भी मतलब एक कमेंट आ जा नी उसे तै पढ़ने की करूँ मैं भाई, बेरा नी किसने कर रख्या होगा और के कमेंट कर रख्या होगा। बाकी यानी मतलब घणे घणे एंडी एंडी कमेंट करो हो आप लोग, जमा दिल खुश हो जाए है देख के। और भाई नू आगे बढ़ांदे चालो, और जो भी और भी कोई भाई बहन मतलब कि बनावे है नी, तो उनती भी प्लीज़ आगे लेकर जाने की कोशिश करे करो प्लीज़, क्योंकि नी बेरा म्हारा काम है सिर्फ मेहनत करना, सपोर्ट करना तो आप लोगों का ही काम है। आप लोगों की वजह तै भाई मैं तो सच्ची बताऊँ नी, जमा दिल तै कहूँ, मैं तो या तो गुरप्रीत दीदी की वजह तै या फिर जो आप मेरी यूट्यूब फैमिली है इनकी वजह तै ये बढ़ी हूँ आगे, नी मन्ने तो इतनी नॉलेज भी कोनी थी सच्ची बताऊँ जमा दिल तै। तो भाई ज़्यादा तै ज़्यादा लाइक शेयर कमेंट कर दे करो। बाय बाय, गुड नाइट। मैं संभाल ली म्हारी मोटर। बाय।